मैं नंगरा रोटी कर। अभी रांधे टेम होही। तारे। ले ले, वही अरथा रोटी जोर। लाव, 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 लाव। हाँ। मैं जात रे, काम बुता हे दई हमला। हाँ, महूँ जात हों ना। दई मइया धर रबे। तोला लगे रे। का हो? कोन अइसने कथे रे? बनत के हो का? ओला वइसे नइ कहे रे। हाँ। दया मया ला धरे रबे कथे। दया मया? ता? मैं दया मया धर। अइसे लागथे का? ले मैं जात हों। चल गा, पहली बार जाहूँ संसार घर दीदी गा, देखे नहीं हों, फेर पूछत पूछत जाहूँ, त एती जावंव कि ओती जावंव, अउ ओती जावंव कि एती जावंव कि ओती जावंव, ओती जावंव कि तो। थोर भगई भागे हों गा, सेफू, सेफू लाग गे। तभो संसार घर नहीं पहुंचे ले ना। हाँ, फेर कोन तो गांव पहुंचे, एक दू ठन घर मन दिखत हे। अरे कोई हव का गा? हाय जी। ए, संसारगढ़ कतिक दूर हे गा? अरे पागल, संसारगढ़ में पहुंच के संसारगढ़ के पता पूछथस यार। ए, संसारगढ़ हे? हव। मने मैं मर गेंव ना। अरे पागल, मर गे वाला। ओला मैं करीब पहुंच गेंव कथे। हाँ, हाँ, हाँ गा, मर गेंव गा। त इंचे नवा नवा बना हे तिकर घर कते करा हे? कइसन छत वाले हरे कि इसने खपरा वाले हरे? अबे पागल, ए हरे कि मैं हरों, बता फैसला। अबे तो कुछ बताबे तब। अरे पागल, घर वर नहीं बनाए, डौका बनाए, डौका। अबे तो कुछ नाम पता होही। हाँ, शांति नाम हे, शांति। शांति? हव। अरे वो तोर पड़ोसी भौजी यार। हाँ? हव। तोर भौजी हे? हव। वो तो मोर दीदी या। जोहार ले समधी। जोहार ले। दबा बल्लू। और गाँव चले साले दबा बल्लू, उधर चला दे तोर चौक। नहीं तो उंकरे घर कते करा हे? उंकर घर? हव। सीधा जाबे। सीधा? हाँ, ओकर बाद ना डेरी हाथ मुड़ जाबे। ए वाले हाथ में? हाँ। हाँ। अउ इकर मुनगा रूख दिखी ना, उही हरे शांति भौजी घर। मुनगा रूख वाले? हव। त ले ठीक हे समधी, मैं दीदी घर जात हों, दीदी ल मुनगा साग रंधवाहूँ, ते चुचरे बाबे बे। हाँ, मने ई घर होही। ए दीदी वाह! ए दीदी! अउ भांटो कहाँ हे तुंहर घर के? देखो, नान चुने में एकरी गतर के, ओए, कथे। हाँ। ले ना गा, ओए तक नहीं कहा हे। छेरी छेरा छेर बरतनी छेर छेरा। धनी रे पुनी रे सबक न के डुआ डुआ। खंडरा के घर बनाई पथरा के घर। ये तैया, सब बने बने मुन्नाटी। उघारो। त हमर घर तो खुल्ला छे गा। गोड़ ला उघार लो, लुगरा टांग। अरे खुशी रह भाई, खुशी रह। त लुगरा टांग निका दे रे, मार उघारो कथा। त तो पाँच ला उघारो के हो। आई, अउ सब बने बने भुन्नाटी। बने बने दीदी। अउ तिहा गा। बने हो त तो आहो। अउ दाई हरी। ए! का फरक आगे? वो डोकरी के नाम ला मोर करा बस मत लेकर। आई त का होगे? ओकर नाम सुनथों, मोर एड़ी के तरवा म चघथे। वाह रे अंधरा नी तो। पागल। हैं? वीर हमर बचपन में दाई ददा मन खतम होगे। ओ सियान बाबा, ओ सियान दाई मन राखे पोस पाल कतिक बड़ बड़े करे दुनिया ल देखत हन, ते ओकरे बर भड़कबे रे अंधरा। काबर नी भड़कही ओ डोकरी बा? आई काबर भड़कबे? काबर नी भड़कही? दीदी। हाँ। ते जानत हस? आई काला गा? हमन के झन रहेन घर में? आई हाँ, चार झन गा। चार झन। हाँ। तहूँ ए डहन आगे। हाँ भाई। डोकरा बाबा घला चल दिस कमाए बर। हाँ गा। ओकर बाद के झन घर में बाचेन? आई, दू झन। उही डोकरी अउ मैं। हाँ। दीदी। आई का होगे गा? आधा रात होय वो। आई। तहन उही डोकरी मोर खटिया तीर में आय। आई, काबर गा? भांटी उठ तो, उठ ना रे, मोला उठाए वो। अई त का कहे ता गा? का कही? ये डॉक्टर, वो डॉक्टर करा मोला भेजे। हत रे बेईमान नहीं तो, त मैं तोला कथों भुनाटी, सियान अवस्था में कोन जनी कइसे नहीं लागे, कइसे लागे, कइसे नहीं लागे, त बड़े डॉक्टर ला जाके चेकअप नहीं करत हस गा? ओला काला चेकअप कराबे? वो डोकरी भारी पाँव होगे, भारी पाँव। तोला शरम नहीं लागे रे दोबला, नहीं तो रंग रंग के गोठियाथस। कोई बुढ़ात काल में भारी पाँव होय रे अंधरा? अइसन अइसन डोकरी टंगे में कूद देते। तमाशा लगा हे। तोर उम्र के हे वो, तोर उम्र के। गली में निकलबे, मुड़ी टांग के नहीं देख सकस। तमाशा लगा हे, गिच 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 करथे। ओ डोकरी ला बाघ धरे, ओकर खटिया ह रेंगे तेहा, कहीं चीज में तो चर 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 करथे, अब भारी पाँव होगे। आई, ये भुनाटी आ तो, आ तो, आ तो गा। का हे दीदी? आई सुनत हस भाई? हाँ। मार गाँव भर मीटिंग बैठिस होही रे। असली? मार खाए करके डोकरी ला पूछिस होही। हाँ। कोन हे? का करे? नाम बता। हाथ धर के दिखा किहिस होही गा। मीटिंग नहीं सकला हे। आई? हाँ। त गाँव के मन जानथे कि नहीं जाने ते? बहुत पूरा बस्ती जानथे वो। तब ले कहीं नहीं कहा? रामो राम राधे कृष्णा नहीं कहा? त ये दोबला काला भारी पाँव कहत होही दई? वाह, त तुमन काला भारी पाँव कथो? ये दे भाई, हम माईलोगन मन पेट में रथन, अमल में रथन, तेला भारी पाँव कथे गा। ई तुंहर भारी पाँव हे? अई त गा। अब मैं काला कथों बताओं? अई काला कथस रे? हमर घर डोकरी वो। हाँ। वो गे रिहिस जंगल। अई। डोंगरी। हाँ। अब ये दे दे, मोटर टूरी मन घला गे रिहिन ओकरे संग में वो। अई। त ओ टूरी मन हा। हाँ। अतरी मोटा मोटा धरिस दीदी। हाँ गा। लकड़ी ला। हाँ भाई। अउ हमर घर डोकरी ल ये मोटा के मुड़ी में बोहा दिन वो। अई। घर आए सुरात में। हाँ। तसमीर तसमीरात रहिसे। अई। आगू में रहिसे खूंटा। ए तई। हपट के गिर गे। अई। ए टमटमा गोड़ फूले, उही भारी पाँव। ओ, टमटमा रे दोबला नहीं तो, त उही ला फूले हे, सुधर होकर तो मुँह का झपाए। वाह रे अक्कल वाली, दिमाग वाली, ओकर पाँव अतिक फूले हे, तो पाँव ला उठाए वजन पर तो भारी पाँव नहीं होही? ओला भारी पाँव नहीं होय, नहीं कहा रे भुनाटी, ओला फूले हे ना त सुजर होय कथे गा। अइसे? अई त रे। त जतिक बेर के आहँव तुँहर घर, हाँ। तोरे चारों मिलथे। अई? त ये घर में के झन हव? वाह, ये घर में तो चार झन रथन रे, चार झन। इन तो चार झन? अई त गा। कोन कोन? अई मैं। हाँ, मोर दीदी तें। अउ तोर भांटो। हाँ, मोर भांटो। अउ मोर दू झन लइका। अई, काला तरी पला देखथस रे। बने चिन्हे भगवान। हाँ, बने चिन्हे भुनाटी, बने चिन्हे रे। एक झन टूरी अउ एक झन टूरा हे। तोला या ये घर में 8-15 दिन नहीं होथे। हाँ। दू ठन लइका घला हो गे वा। अई? हमर घर 5-6 महीना रिहिस गा, 5-6 महीना, माँ कसम कहत हों। दू ठन ते दू ठन, एक ठन ते एक ठन, नानचुन जिकी नहीं होय हे। दोबला नहीं तो रंग रंग के। मुनगा फरे ते जिकी हो रही। त ठीक मोर दू ठन लइका कथस त। अई वइसन बात नो हे भुनाटी। हाँ। ये ला तोर भांटो हा गा। हाँ। अउ दूसरा बिहाव करिसे गा। पहिली। त खुदन खतम तो दीदी खतम होगे भाई। वी लइका मन माँ के मया बर तरसत हे अइसे कहिके तोर भांटो मोला बना के लागे रे। मतलब तें सेकंड हैंड हरस। हाँ, मैं फटफटी हूँ। नहीं, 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 वो सेकंड नंबर, वो सेकंड। जाना मारवा फटफटी 10 का, आ, गेर लगा बे, आ, आ। सेकंड नंबर, दूसरा नंबर वो। जाना मारवा फटफटी 10, सेकंड हैंड कथे दई। अउ लइका मन हावे? त घर ला छोड़ के कहाँ जाही गा? भला, भला दीदी, अड़ी कड़ी के कइसे अइसे ते ओकर बर राजश्री घनी धरे हो रे। अई चंदा। हाँ माँ। ए अंजोरी, आ तो बेटा, आ तो बेटी, आ ये दे आगे गा। आगे? हाँ। कहाँ हे? हाँ। हाँ। अई? हेलो। हाँ? उठ ना। अई? उठ के बे। हाथ रे जो जवा। हाथ रे भोकवा। का हो? काला उठाथा रे, काला उठाथा। त ये कइसे खड़े खड़े सुतथे हो? अई, ओकर आँखी नहीं दिखे गा। मने आँखी नहीं उघरे हे ना? हाँ, वो सीता पाका आँखी उघरही। भूसा पकाबे, टांग में चपक के खा लेबे। त नानपन ले नहीं दिखे? बचपन ले नहीं दिखे, सूरदास हे गा। अउ वो, ये बड़े बोटर बोटर देखथे। हाँ, ये मन तोर बेटी बेटा हे। हाँ गा। ते मोर बहिनी हस। हाँ भाई। बहिन बेटा होही, बहिन बेटा। बाप रे। अई? बाप रे। अई? बाप रे पागल। बाप रे। ना, ना, ना। काय बा? मौसी कबे बेटी, मौसी ड्रेस वाला। हाँ, मैं टूरी हों, मोला मौसी कही। त टूरा से अंधरा, त ये तोर भांची भांचा होही, माई लोगन टूरी जात ते, बहिनी बेटा, बहिनी बेटी होती तई। ये मोला का कहूँ? भांची भांचा हे भाई, हाँ। एकर चरण ल छूबे तरन तार हो जाबे, गंगा गोदावरी नहा डारबे गा। भांची भांचा। हाँ। हव। पाँव परत हों भांची। पाँव परत हों भांचा। ओ, तोरे कोंड़वा नहीं तो, त तोर आँखी दिखथे कि नहीं दिखे रे? काला? काला? भांचा ल भांची कबे रे अंधरा? त तिही तो भांची भांचा केहे त। त भांचा ल भांची कबे रे दोगला नहीं तो। हाँ, उल्टा पुल्टा होगे। नहीं, सीधा सीधा होवत हे। नहीं, पाँव परत हों भांचा। खुश रह मामा। हाँ, पाँव परत हों भांची। धन हे भगवान। इकर का कोई 8-15 दिन रहूं त मैं पागल होहूं गा। इकर मन के पूरा बायोडाटा मोला समझ में आगे। जे एक झन अइसे नहीं देखे नहीं गा। पाँव परत हों भांचा कथों, बने खुशी रहा ममा कथे। अब एक झन अइसे बोटोर बोटोर देखथे, पाँव परत हों भांची कथों, कहीं नहीं कहाय। मतलब कोंदी हे, कोंदी। हाँ, मोर लोग लइका ला कोंदी लड़की कहाथस। आई, नवा नवा मनसे देखही का बदा का पप्पा पप्पा लो शादी। नहीं तेला, खुशी रहा घला के जियान पाते। कनपट ला दूहूं देख डारबे। उही मरई बुता चलत हे। ले जा बेटी भीतरी ले जाव या। हाँ, भीतरी डाहन जाव, नहीं तेला अकरस मार दिही। हाँ, यहाँ लोंदा लोंदा करा बरसथे का। दीदी। हाँ। मैं तुंहर का भागत भागत आय हों। हाँ भाई। मोला कस के भूख लागे हे। ये तई, तोला भूख लागत हे कहिके कहात हस बुनाटी। हाँ। ये दे गा, हमर घर लइका घरे घेरी बेरी भात खवई के मारे भात साग तो उरक गे बुनाटी। त मैं काला खाहूं? अरे रे, मैं तोर बर नाश्ता पानी के जुगाड़ करत हंव गा। जल्दी बना, जल्दी। हाँ, लेकिन देखबे रे, हमर गाँव में एक ठो बइहा कुकुर निकले हे, आदमी आदमी चाबथे भाई, ते भीतरी डहर रबे, बहिरी डहर मत निकलबे, आही त कुदा देबे भाई। त झलमलक मन मारे नहीं सको ओला? काला मारबे रे, बोडरी में 21 इंजेक्शन लगा लागथे कहिके। हाँ। वो कुकुर कइसे दिखथे वो? बड़वा चितकबरा देखबे भाई, मैं तो नाश्ता बनात ना। पूछी नहीं हे? हाँ गा। ते नाश्ता बना भीतरी में हे। हमर गांव में पूछी वाले कुकुर मन मोला देख के पल्ला भागथे। तुंहर गांव बड़वा कुकुर कितना हिम्मत? आ जाबे रे बाड़ा कुकुर, तोर गोड़ ल नी टोरूं नहीं, मोरो नाम भुन्नाटी नहीं आ। अरे एक पइसा के भाजी, दू पइसा के बेटी, एक पइसा के भाजी, दू पइसा के बेटी। डीजे सागर, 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 सागर बोल। इस गाना को रिंगटोन बनाने के लिए कई बार जीरो दबा सकते हैं। वाह रे! मोरे घर में तोर मोबाइल दुकान खोल भाई रे, हैं? कते तोर घर? राजस्थान वाले, अउ तुंहर डेरा मन कहाँ हे? ये तो मोर डेरा हे। पटेल कोतवाल ला लिखाय मुसाफिर रे। मोला नहीं लागे। अच्छा। मैं अनलिमिटेड आदमी हूँ। त तुम कहीं भी घूम सकथो। अरे ऑनलाइन वाले नो हों मैं। चोरी करहू तब भी बने हे। कोन चोरी करथे पागल? ए, हाय साहब, मारने वाला। हाथ में क्या टोपिया? ये झगड़ा माहू ते डर में। तो रोना पर रोगहा। रुक, रुक, रुक। पर मैं तो चार मुंडका गचकांव, पहिली दू मुंडका गचकांव, कइसे रचड़हा कस लागिस, आखिरी म अउ दू मुंडका गचकांव, उही बने गुदु गुदु लागिस। हाँ, तो बड़ गुदु गुदु लागे। वाह रे गुदु वाले। डोबला नहीं तो मार पीट ले दो, दो मारत हे अंधरा हे। तोला? का रे? दांते काय, काय करे होबे? दुहू कर पड़ना देख। वाह रे, ते तो खुद बड़वा कुकुर रे। उही ला कहे रथे, मैं एक झन राखेंव कहिके, तोला का बोलत हे वो? तोला सरम मरम लागथे कि नहीं लागे, रंग रंग के गोठियाथस तो। मैं तो एकर एके झन पागल। हाथ पकड़ ना, ई तो तोर जीजा रे। हाँ? ई तो तोर भांटो रे अंधरा। बने रे, बने हे, अच्छा नाम कमात हस रे। ती मोर जीजा जी, जीजा। वाह रे जीजा जी, जीजा। मैं हा तोर जीजा नो हों ना भांटो नो हों। ए पार के मन हरे तोर जीजा, अउ ए डहर के मन तोर भांटो। नहीं, वो मन नो हे। ते हरा, ते हरा, ते हरा, ते हरा। कैसे? कोई गांव में चल दे हस, कोई परिचय नहीं, प्यार से पूछना चाहिए। उही तो महूं कथों गा, तुम काकरो मान सम्मान नहीं कर सको, कब मोला सगा बलाथो? वाह रे सगा वाले, तोर बर मने पौवा उ मटन के जुगाड़ होना तहन सगा मान हो जाथे का? सोले, सोले, सोले। हाँ, वाह रे सोले, ओकरे कारण तो ते खुद मोटा हस रे। रे, ओए। अतिक जान ले हस ते पाँव पर लगी करबे कि कइसने भाषण देत रहबे रे? हाँ, सही में तोर सन जोहार भेंट नहीं होन का जी? ले, जोहार ले, बाबू, जोहार ले। एकर में हस समझियो, त तो जोहार ह, इही कर हवे। ले, जोहार ले गा। बाबू, मोर घर में हस त मोर हिसाब से रहे ल पड़ही तोला। ए शांति। आई का ए जी? खाना पीना होगे, भूख लगत हे। बन गे। ए दे पानी, हाथ गोड़ धो ले, खाना खा ले चंदा के बाबू। मोला देख रहा, एक रहा, मोला देख। चल बेटी चंदा, अंजोरी, चल बेटा खाना खा ले गा। ला, ला, एक रहा दे मोला। तहूँ खाबे? कांदा ल खाबे। ले ला शांति। मैं तो रे, ए झलमलम कोई मोला भैंसी चरवाहा राख ले वो। रे भुन्नाटे। ओए। ले ना तहूँ शुरू कर रे। शुरू करो। क्या जी? उही ला देखा तो जी। अरे! वाह रे अक्कल के ठेकेदार, ए तोर भांची भांचा मन खात हे, अब तहूँ इचे खाबे, त जूठा तो पाप नहीं होई तोला रे। त तुमला बने दे गोबर गोबर खात हो, मोला नहीं दे का मैं, धुर्रा माटी चाटा। अब मैं का कहत हों तोर दीदी दे कहिके, ले शुरू कर रे कहत हों। कहाँ दे चंदवा भांटो? ए शांति। आई का ए जी? ए तोर भाई ल खाए पीए दे ना वो। आई देत हों या। ला, ला, मोला खड़थे बिलई। आई ए दे भाई पानी, हाथ गोड़ धो ले, खाना खा ले गा। देव, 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 देव। आई त हाथ ला धो ना रे। तार खाऊं ता ना धो। आई? हट, वो डबल बुता नहीं करो मैं। ओ, तेरे पोचा हेंदड़ा छो जाई का ओए टूरा। ला, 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 पहले भूख लागे भैया। ते झलमला धान के चाउर के भात अइसने मुर्रा बनथे। वाह, अति जा नाश्ता करथन, 1 बजे खाना खाथन गा। ई मुर्रा नाश्ता कर तो। आई तारी। जेला एक बार दबा डिर्र कर। हाँ, अब इकर नाश्ता में एक ठन बिस्कुट। नहीं खाते दे तो बोला हम खाथन। हैं? नहीं, एला मैं कहूँ। खाबे? कहूँ। खाबे? नहीं कहूँ तो मरी जो। ले खा, खा, खा। कहूँ। ले खा। रब ले खाथे बिलई हा। कभू खाए पी लाथे के नहीं आ रे? जानो मानो धनकुट्टी बना हे। ला दू चार बोरा एकर मुंह में डारो। ए शांति, आई का ए जी? तोर भाई ले समझा नहीं ते घर ले खुद आवो। ये का तमाशा बना के रखे हे? आई, कैसे पर गवा गवा खाथस रे? तोर डौका भाई। अरे बा, कहाँ फंस? रखी हुआ तो तारे मुंह में। आई नोनी। आई काय भौजी? ए गुड़ी। आ ले बता नी। ए कहीं बाहर देती आ, मैं कपड़ा तिल कांच के आत हों ना। जल्दी से आ जा भौजी। अरे चंदा दे के थारी बर्तन ला मांज देबे। अब या। हाँ। ते कोन हस? एक झलक तोला देखेंव बही, सारी जिंदगी भर के सपना ला सजो डरेंव सुशीला। एक नजर देखे कहिथस, अउ सारी जिंदगी के सपना संजो डारे कहिथस। हाँ। अइसे नहीं हो सके गा, अइसे नहीं हो सके। त तोर व्हाट्सएप नंबर दे न तो। आई, त ते व्हाट्सएप नंबर ला का करबे ता गा? दूनों झन चीटिंग करबो। त कहीं नहीं लागे। त तो तोर मोर फिटिंग होही वो। त ते काला देख के गोठियात हो बे? तोला। मोला? हाँ। त अतिक पास सजे धजे हो, त तो दोनों आँखी में नहीं दिखे गा। अरे, खांटी जहर लगत हे, जहर। आई, हाँ। त तोला मोर मांग भर सिंदूर, अउ ये हाथ भर चूड़ी, अउ ये गला के मंगलसूत्र, यहू नहीं दिखे गा। मने? मने मोर बिहाव होगे गा, बिहाव होगे। हाँ? त गा, अउ दू झन लइका घलो हे मोर। हे गंगा मैया, मोला बचा दे दाई, मैं पीला वाले में झपात रहेंव। ते देख के गोठिया, पटपटा नहीं तो। फेर बने रहिस रे। ते ज्यादा मत गोठिया, बाहर में नहा रो, देख नहीं, फोन लगा मैं ना। ते मत गोठिया मोर का पटर पटर। ए शांति। आई काई जी? सुनत हस? हाँ। मैं खेत डहा गे रहेंव ना। हाँ। तब फोन आ रहिस हे। आई काकर फोन आ रहिस चंदक बाबू? मोर संस्था से आ रहिस हे, ऑफिस से। आई। रायपुर से आ रहिस हे, मोला रायपुर जाना हे शांति। अइसे ना? मोर कपड़ा लत्ता हे, फाइल वाइल मन ला सब जोर दे। चंदा, तोर बाबूजी के तीन चार जोड़ी कपड़ा जोर दे बेटी, अलमारी में जोरा हे ना, वो पीला अउ नीला कलर के फाइल ला जोर के ला ले चंदा। बाबूजी। हाँ नोनी। ए बैग में सब चीज जोरा गे। ले ठीक हे बेटा। सुनत हस चंदक बाबू, ते जाए बर तो जात हस रायपुरिया, एक आध कनी पैसा कौड़ी ला दे देतेस, ते कहीं नहीं ते खेत खार के काम बुता ला करवा लेतेंव या। जे बात ला मैं बोलना चाहत रहेंव शांति, आज वो चीज ला बोल दे। वाकई में आज खेत खार घर दुआर बर का करना हे, ये जो 50,000 जो पैसा देत हूँ, हाँ। मान लो ये गंगा मैया के पास में मोला हर आदमी जानथे, कोई मान लो मुसीबत में पड़ गे, तकलीफ में पड़ गे, इमरजेंसी में कोई पैसा मांगे ल आही, तो कोई ला नहीं नहीं कहना हे शांति। हाँ जी। ये घर दुआर के लोग लइका के तोला हिहाव ला करना हे शांति। चंदा, जा बेटी अलमारी में रख दे आ। हाँ। सुनत हस जी, हाँ, ते जाए बर तो जात हस, लेकिन हमर ननंद के गाँव उड़न पड़थे। आजकल देखथों, मोर भाई अउ ननंद के बातचीत कुछ ज्यादा च बढ़त हे, ते लेग जाते, अइसे कहिके कहत रहेंव, छोड़ देते। ले, ठीक हे, मैं उड़ा जाहूँ त छोड़ दूँ ओला। ले जात हस चंदक बाबू? हाँ, ले जात हूँ। पाँव परत हूँ जी। खुशी रह। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रहो बेटा। पाँव परत हूँ बाबूजी। सुनत हस अंजोरी? हाँ बाबू। समय पड़ही तोर आँखी के इलाज घला करहूँ बेटा, लेकिन अभी जल्दीबाजी में हूँ, मैं जात हूँ। हाँ बाबूजी। आई जात हस चंदक बाबू? हाँ, हाँ। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय बगीरा। चुप। अब ते का तबाकी अस रे? हाड़ा गोड़ा नहीं मिलही तुँहर करा, धुर्रा ल चाटबे। मैं तबाकी नो हों, शेर खान हों, तोर ढेर दबो। आई माँ। आई का होगे बेटी? हमन नहाए बर जातेन का माँ? ते नहाए बर जाहूँ कहत हस चंदा? हाँ। सुनत हस बेटी, जा अलमारी ले शैम्पू साबुन निकाल ले अउ साथ में अंजोरी ला घर लेग जा बेटी, नहा के ला लेबे आ। हाँ। हाँ। ए दे या, कथे ना, जे घर में सियान रथे, वो घर के ध्यान कथे। ए दे हमर घर सियान चल दिस या, घर एकदम सुना सुना लगही। आ ये भुनाटी। ओए। आई आ तो, आ तो, आ तो गा। का दीदी? ये दे भाई, हाँ, हाँ। तोर भाटो चल दिस रायपुर गा। ओ चल दिस, चल दिस। तोर भांची भांचा चल दिस नहाए ला। ओ मन चल दिस। अब बाँच गेन ते अउ मैं रे। अब कइसे करबो? हाँ। नहीं, दुए झन हन त का बूता करबो कथों। त ते कहाँ भागथस तरी? त ती बोट ल देखथस हो। आई, त ते बात ला सुने नहीं, चकले बात ला काटथस बुनाटी। हाँ। ये दे भाई, मैं कहत रहेंव, मैं अकेली नारी परानी काला देख डारहूँ। हाँ। खेत खार ला देखहूँ तो लोग लइका घर बार बोही, घर बार ला देखहूँ तो लोग लइका खेत खार बोही। अउ मैं कोई खेत खार ला देखहूँ, घर दुआर लोग लइका ला देखहूँ। हाँ गा। ते बोहाबे। हाँ। नहीं, मैं कते डहर ला देखहूँ कथों। ते खेत खार ला संभालते, घर बार लोग लइका ल मैं संभालते, कहिके कहत रहेंव भुनाटी। त खेत डाहन का हे? चना गेहूं बोहा हे गा। अइसे? हाँ भाई। दीदी। हाँ। मैं एक एक कौरा मुर्रा खा रहेंव। हाँ गा। भांटो झगरा कर दिस। हाँ भाई। मोर बर जल्दी खाना बना के लाबे। ले भाई, मैं तोर बर ताते तात गरमे गरम खाना ल बना के रखत हों। अउ तोला नी उसरही ना लाए बा। हाँ। तो एक झन लंबिया कन हावे नहीं। आई मोर ननद ला कथस गा। ओकरे हाथ में भेजाबे। आई ओ तो अपन ससुरार चल दिस रे। हाँ? ताए अभी तो ओकर भैया लेगे नहीं। हमर घर चंदक बाबू हा। अभी अभी हमर शुरू हो रिस साले गा। आई काले के झन बड़बड़ात हस रे? नहीं, चना गेहूं काबर लगा हो, बुट्टा उट्टा घला लगाते हो कथे। ले भाई, ते जा, मैं खाना बना के लात हूँ। हाँ, ले ठीक है, जल्दी ला भाई, मैं जात हूँ खेत डहा। ए बिलई मोर दीदी के चाल ला। जा भाई, खेत डाहन गहूं बोआ हे, चना बोआ हे, देख रेख करबे। त इकर का मैं बेंदरा रखवार हों? नहीं, नहीं, नहीं। ये दू दिन होगे गा, एक कौरा मुर्रा खा के हंव। अइसे लागत हे, जानो मोला मैं नवरात्रि उपास हंव। एक ठन बिस्कुट दे रहिस, एक ठन, वहू खा डरिस बिलई जी छुट्टीन गतर के। नहीं, ये तो आठा गिनो में पट ले मर जाहूं गा। नहीं, ये तो मोर पाट के भाई हो, सग भाई, तेला मोला खड़त हे, देखे। इकर खातिर भारे बोझ हावे तभू ले। मोला खड़त हे, मोला। हाँ, त इकर का मैं देखत रहूं मैं? नहीं, ये मोला जइसे खड़े हे, मोला कर बराबर बदला निकालहूं। जान दे इकर परिवार में, उकर पूरा परिवार के खोख खोख भूंजन दे। अब जा, जान दे मोला इकर घर में अब। हरि हरि हरि। दीदी बहू। आई काय रे? कहाँ हो? काय रे? मोला ये बता। हाँ। तुंहर के बजे भात साग चुरथे? आई, हमर घर लइका घरे भाई त 7 बजे खाना चुर जाथे गा। बिहने 7 बजे? आई ता गा। अभी लगभग 3, 3:30 होत होही। हाँ। तब मैं आहों तेकरे सेती आज नी चुरे का? आई, मैं तोला काला बतांव भुनाटी। हाँ। वो दे तोर खाना जोराय के, जोराय, जोराय के, जोराय मारे हे गा। वाह। तोर भाजी भांचा मन नहाय ल गे भुनाटी। अतिक जने नहा के घर में नहीं आहे। अब मैं का कहत हंव? अति तोर भाजी भांचा मन मार तेल फूल लगा के खवा पिया के स्कूल भेज देते वइसे कहिके सोचे रहेंव गा। लेकिन तोर भाजी भांचा मन नहाय ल गे, अतिक जने नहा के घर में नहीं आहे। मोर ले आगू नहाय ल गे, नहीं आहे? आई नहीं आहे भाई। 2025 आही फेर लइका मन नहीं आय वो। आई कइसे गा? कइसे? वो तो नाली में रामायण होथे, रामायण वो। कते करा गा? वहाँ दे नाली करा। आई? हाँ। त ये दे तो हमर गांव के मड़ई ए कहिके गांव भर के मिल के नाचा ल करवात हन, त कते रामायण ल करई रे अंधरा? वाह, ये पारा के मन मड़ई करे हे। हाँ। नाचा करे हे। हाँ। त वहाँ दे पारा के मन का गोरसी तापत रही। आई? ओमन रामायण ला जोखे हे। आई? हाँ। हम नहीं जानन दई। अउ रामायण पढ़इया मन नहीं आए नहीं। हाँ। तुंहरे घर लइका मन टीका बतात हे अभी। ये दई, हमर घर चंदन जोरी कथस री। हाँ। तोर भाटो के मुंह ले सुने रहेंव भुनाटी। कइसे? कि हमर घर चंदन जोरी मन एक नंबर के टीकाकार ए गा। एक नंबर टीका बताथे वो। हाँ गा। पहिली में उही अंजोरी के पारी लगे रहय। अयो का कहे गा? वो कइसे कहे बता? हाँ। आए बबा, आए भइया, मोर मौसी दाई ठेमनी बिलाई का करके। खाय ल मांगबे, खाय ल नी दे कहय। एक झन हे लड़का मुख ममा, ओला बने सीधा सीधा देथे, हमला पसिया टेकाथे कहय। आई? उही, उही अंधरा। आई? का? अब ओहा कोई एक नंबर जाय नहीं ते पानी वानी पिए बर बंद करे नहीं। हाँ। तान तुंहर का चंदा टीका बताय। अयो का कहे गा? वो कइसे कहे बताओ? हाँ। आए दीदी, आए दाई, मोर मौसी दाई, ठेमनी कतर के चल डाली ना। साबुन मांगे, ना तुम साबुन नहीं दिस कहय। ते काबर साबुन नहीं देवो? ते काबर साबुन नहीं दे? तोर कंजूसी होही मोला बता ते मोला। मैं 20 रुपया साबुन ले देते हूँ। आई, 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 वाह रे जल कुकड़ा, मोर दीदी भाटो बड़े बड़े खावत हे, बड़े बड़े पियत हे, बड़े बड़े घर ला बनाय हे, अइसे कहिके ये टूरा के आँखी म ले पानी ह निकलत हे वो। हाँ, मोर आँखी म ले पानी निकलत हे। भले ठंडा पड़ जाए, नाक भले निकल जाथे, अलग बात हे वो। अरे, तैं काबर कहत हस मोर घर में आगी लगात हस, मोर चंदन अंजोरी के नाम में ओखी लगात हस। मैं जानथंव मोर चंदन अंजोरी ला, काबर कि जब कहो तब के मोर लइका हा उठत मा, सुतत मा, खात मा, पियत मा, मामा, मामा, मामा कथे। वो लइका मन मोर बर कुछ चारी गोठाई। तैं काबर कहत हस रे दोबला, लेकिन तोर बात ऊपर विश्वास मोला होबे नहीं करे। भले नहीं पतिया, बस मत पतिया, लेकिन वो गोठिया हे, ये बस्ती में तोर नाम में चारी, तेला मैं बतात हूँ। आज तैं काबर तो कहत हस रे, मोला मोर बेटी बेटा चंदन अंजोरी बर भारी मया हे भाई, आय, मैं जानथंव, मोर चंदन अंजोरी लाखों में 16 आना हे रे, 16 आना। 16 आना रहय चाहे 32 आना रहय, मोला कोई मतलब नहीं हे, लेकिन वो लइका मन तोर नाम में चारी गोठियाथे। तैं काबर कहत हस रे झूठहा, लेकिन तोर बात ऊपर मोला विश्वास होबे नहीं करे। भले नहीं पतिया, मत पतिया, ये बात ला तो सुनते भार नइ बतात हों। अरे 15-20 बार ले गुने हों तब तोला बतात हों मैं। अइसे का बात ला गुने ते, मैं सोच सोच के बतात हों कहत हस? दीदी, ते दूसरा के लइका ला मोर लइका, मोर लइका कहि कहत हस। हाँ, मोरेच लइका हे। अरे हाँ, महूँ जानत हों, ओ लइका ऊपर ते ममता बिछात हस, भले घाम में लइका मन ते छइहां म लात हस, भले ते पानी ल पी के सुतत हस, लेकिन लइका मन ते खवात हस, लेकिन ओ लइका मन तोर नाम में चारी गोठियात हे। तब मैं सोचेंव दीदी, आज दूसरा के लइका ला मोर लइका, मोर लइका कहि कहत हे मोर दीदी ह। आज ओ लइका मन तोर नाम में चारी गोठियात हे। समय पड़ जाही दीदी, तोला घर ले निकाला कर दिही। अगर ऊपर वाले तोर कोख में का झन मोर सग भांची भांचा चिन दिही ता, उंकर हाथ में का आही कटोरा, दर दर के ठोकर खाही, भीख मांगही, मोर चोला बने कहि दीदी। अई, मैं तो अतिक के बात ला सोचे नइ रहेंव भुरनाटी। मैं सोचेंव, मैं सोचेंव दीदी। अई, हाँ। तब कइसे करबो गा? तो यहू ल मैं च बताहूँ। अई, एक झन बहिनी, एक झन भाई के एक झन बहिनी दई, तें नइ बताबे दिमाग मोला कोन बताही भुरनाटी? मैं तोला दिमाग बताहूँ दीदी। हाँ गा। मैं तोर जिंदगी बना देहूँ दीदी। हाँ भाई। मैं तोर भविष्य बनाहूँ। हाँ गा। कल चल के पाँव में कोई कांटा गड़ जाही दीदी। हाँ। मैं दांत में चाब के निकाल लूँ। ए दई, मोर भाई मोर बर अतिक पर सोचत हे वो। हाँ। भाई हों ना त तोर जइसे, तोर जइसे, तोर जइसे रे। अउ बहिनी हों ना ते। मैं नइ मार सकों, जगह नइ हे मारे बर। तब कइसे करबो गा? ये बता। हाँ। भांटो रायपुर गिस। हाँ। तोला के पइसा देइस हे? अई 50,000 रुपया तो देही गा। अउ पइसा ल कहाँ रखे हो? अलमारी में। कते वाले? त एके ठन तो अलमारी हवे का गा? त उंहचे ले साबुन निकाले? अरे उंहचे ले साबुन सोडा निकाल के चंदा नहाए बर गे हे गा। दीदी। हाँ। वो पइसा ल ते मोर हाथ में दे। हाँ। अब भी तोला दिमाग बतात हों मैं। वाह रे, वाह रे, वाह रे दोगला। पइसा ल तोर हाथ में देहूँ, अउ भट्ठी में पी खा के जाके कर देता। तोर भांटो मोला नंगत नइ कुचरही। नइ पियंव वो। ता? मैं पइसा धरहूँ। हाँ। सीधा जाहूँ बैंक। अई? तोर नाम में खाता खोलहूँ। हाँ। वो पइसा तोर खाता में जमा रखवाहूँ। अई? ता? ले भाई, इकर मैं पइसा ला लातेच हों। जल्दी ला, जल्दी ला। मैं कइसे पतियाहूँ? त मैं तोर रसीद लान के नइ देखाहूँ। अई ले भाई, लातेच हों रे।